नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। सुपरस्टार पावर स्टार जी के एगो सुपर हिट एल्बम के टीजर आज रिलीज हो चुकल बा, जौना के नाम ह गलते चलते बा। जी, टीजर इतना ज़बरदस्त बा, टीजर देखला के बाद मिजाज खुश हो जाता। अगर अभी तक ले रउआ लोग वो टीजर के नइखी देखले तो रउआ लोग ग्लोबल म्यूजिक जंक्शन यूट्यूब चैनल पे जाई, वो टीजर के देखी और अपन प्यार दुलार दी। कमेंट करके बताई कि वो टीजर कैसन बा। और वो गाना के फुल गाना रिलीज कल जाई कल 18 सितंबर के ग्लोबल म्यूजिक जंक्शन से। वो गाना के एगो लवर के स्टोरी पे वो गाना के दर्शावल गईल बा। दूगो प्रेमी प्रेमिका के जोन कहानी बड़ुए वो टाइप के वो गाना के बनावल गईल बा। वही ध्यान में रखते हुए नयका लोग के बहुत ज़्यादा पसंद आई वो गाना के। और पवन सिंह जी के गाना तो ऐसे ही सारा लोग पसंद करेला, तो एकदम बवाल मचा दो एक बार। जे अभी तक ले वो टीजर के नइखे देखले तो प्लीज़ ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर वो जाई, वो वीडियो के देखी, वो टीजर के देखी और अपन प्यार दी। काल सुबह 18 तारीख के वो गाना रिलीज हुई फुल वीडियो के साथे। वो गाना के भी वो लोग देखी और अपन प्यार दी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।